आइल बाड़ू देखो तनी कहल से। आदे जिला मोतिहारी में तू फेमस बाड़ू महल से। आरा छपरा पीछे पड़ल बाटे तोहरा चाल से। बेतिया में बाटे अभिनंदन, इहवा के लइका मारी दंदन। आव बेतिया में बाटे अभिनंदन, इहवा के लइका मारी दंदन। सारा जिला में घूमते रहबू, मजा न मिली हो हर जइबू। हमारा जिला के जे पहला तू पड़बू, एके है बारे में भर जइबू। अरे सारा जिला में घूमते रहबू, मजा न मिली हो हर जइबू। हमारा जिला के जे पहला तू पड़बू, एके है बारे में भर जइबू। बलिया सिवान में जवान होके अइलू, सीतामढ़ी सारण में समान सरी अइलू। भागलपुर में भाजा खा के ताजा तू हो गइलू, और अधिया के अंडा खा के गोरी तू गोरइलू। बेतिया में बाटे अभिनंदन, इहवा के लइका मारी दंदन। आओ बेतिया में बाटे अभिनंदन, इहवा के लइका मारी दंदन। ऐसे सामान्य जे छाने के बेचबू, दिने दहाड़े तू लूट जइबू। गोदी में लेके लइका खेलइबू, जिला में हमरा न बच पैबू। अरे ऐसे सामान्य जे छाने के बेचबू, दिने दहाड़े तू लूट जइबू। गोदी में लेके लइका खेलइबू, जिला में हमरा न बच पैबू। अरे पटना में देखा के अइलू चिकन चिकन पेट हो, लहंगा उठावे में काहे करेलू लेट हो। राजा जितेंद्र पूछे कहा बाटे रेट हो, लोह घन पवन से सटा कल सेट हो। बेतिया में बाटे अभिनंदन, इहवा के लइका मारी दंदन। आव बेतिया में बाटे अभिनंदन, इहवा के लइका मारी दंदन। राधे रिकॉर्डिंग स्टूडियो महना चौक।